बड़ी जा, एकदम से डाह के धइले बड़ी जा। आई कहाँ तक गैस भरवा के तो सुनाते नहीं खे, तब तो इन कान में बुझाता कि तेल डाला गइल बाटे। आ रोज एक एक किस्म के खाही के चाहिए, कोई पकौड़ी बनावा तो कहियो कुछ बनावा कहियो कुछ, मने उजागल बा। हम देखत जो दिन देखत नहीं छोड़ छाड़ के बोलावत नहीं अपना भाई के आ चल निम राखिए के बहाना जाके वो जी 6 महीना रहम, तब अपने से बना के खइहा जानू। खाना बन गइल, कैसे बन गई? भूख लागल बा हमरा। भूख लागल तो तनी ई ना बुझाल कि तनी हाथे पथे काम करवाई। अच्छा मतलब तू बाड़ू तो हम बनाई ना हो काहे लीला पर लिखल बा का तारा कि भौजाई रही असन त काम मत करी हो। हमरा जाए गो स्कूल, अभी तक बताओ तू प्याजे काटा तड़ू त का करी, 4 गो हाथ गोड़ क दियो। बोलाला पे तनी मुनी में लड़े लगा तड़ू। देखा तनी कम बोल जानलू ना, कम बोल। काहे ने को कह दे अपन माई से कि कैसा भरवा देस, ओके में नहीं खेनो सुनात। चूल्हा बना बनी तरह से चूल्हा बना बन तो चूल्हा पर 12 बजे ले बनी तो 12 बजे ले इंतजार करे जा खाए के। हां सूत के उठा तो 9 बजे तो 12 बजे ना बना के देबू का 4 बजे देबू। बोल देला पे तो लड़े लगा तड़ू खाली हमरा। सास हो का हमर तू ही सास हो। ठीक बा, हम काहे के सास बने जा जतनी हम माई से कहे कभी तक खाना नहीं बनाई। तन की जीरा मिर्च पीसो, कुछ ना करम हम। ई तौरी बिटिया अत क के रखले बिया दादा, एकदम से नु माई के कपार पर चढ़त न चढ़ अगवे आई हमार का लेके जीबू। आज करबू बाड़ू हमर साथ तो करबू ना रहबू तो हम ऐसे अकेले करे के बाटे जिंदगी भर हमारा। लेकिन जहाँ जइबू नु तहाँ बुझाई गइली माई से लहरावे, जा लहरा दे माई से जोन लहरावे के बा, गम नहीं के हमारा। ये कहा लोगे कहे लगावे के कुल चांद जनिया सन त लगा ले मुंह में चिकन हो जाई, आ पानी डाले खातिर ना रही सन। हैं हई मुंह तक नहीं के मुंह। अरे माई करे बाबू 500 रुपया दे तो काहे करे खाद मारे जाए के बा। खाद मारे जाए के बा हां तो पैसा लेबे त खाद मारे भेजे भाई है भाई। तो पैसा ना दे 20 तो हाँ। कैसे खदवा आई? तो 1500 में हो जाई। हां और रखले बनी। अच्छा तो कनी तो बाबूजी ले अपने ना कल है, बाबूजी ने ना बाबूजी ले मत कहिया, वो हमरा से हिसाब लेवे लागत हमन। सुन हमरा से पैसा जितना ले ना एगो काफी रखत में उतना तू लिखले जता काहे काहे खातिर कम से कम का हमारा नहीं के लिखे होता तू लिख के रखले तो हम देखाई ना तो हाथ ना हेजा देले बने हाथ नहीं जमे काले को तो नु तो तोरा के देले 40,000 रुपया ओमले कैसे का को देलिस हाथ ना पैसा कैसे और पनिया सोनिया के हम जातनी गहना दुनिया न तनी काहे बाजारी में रोज जातनी चटे खातिर हिसाब देवे पड़ी हमरा। तहारा ना देवे के पड़ी, हाँ। देवे के पड़ी हमारा के कहतन त ते कुछ करत पैसा। अच्छा ठीक बा, हिसाब हम लिख दे, पैसा तू दे हमरा के 500 जाई। माई करे हे जे बैठल बड़ी कहां बैठी बता, अभी तक भौजी खाना नहीं बनैले, भूख लागल बा। इहो लड़की दम हमरा के इथी कर के आ देख के तोर मेहरारू के आदत खराब हो दिनों पे दिन न काजे न ऐसे काहे उ करत है। माई रे तो तू घर में बाड़ी तो तू देख सुन के समझाओ। अच्छा बताओ उठे के बेरा पर ये बेरा हो सूत के उठती है 8 बजे आ खाना भी अब एकरा पढ़े दे के मैं खिस बल के ना बन। मान लो कि तनी इहो ना करवाती संगवा। हां संगे तो हम ना करवाई, मुका खाती बाड़ी मैंने ट्यूशन बोल ट्यूशन ले आई कहत ने आराम ना करो अब खाना खाइए पढ़े जाई तब ओकर संगे करवावे जाए न तो उठ के ये 4 बजे। अभी तक कुछ नहीं के बनो तो नहीं मनी मदद ना कर सकेले, तू एकर मन बढ़ाओ तड़ी। जो दुकान में ले पैसा ले अलमारी पे पैसा लेके कुछ किन के बिस्कुट खा के जो बाग में रोज रोज तू दुकान में किनवा के खियावा तड़ी। बताओ सर बोलतन कि घर पे लंच नहीं बनता है तो का कही कि भौजी हमर उठली 9 बजे बना के देवे। अरे मास्टर हो उहे लाइक बास मास्टर हो उहे नतिया वाला सन लइकन के बाहरी के सामान नहीं खसन खाए देत पहले लेखा नहीं खे ठीक नु नियम बदल गई बरे माई। दे दे जाओ अब देबे न करम। हां बाहर पाक गुल तू ज्यादा फागुल तो बुढ़ानी तो पाकी ना रे तो बेबी से बोलते हैं लो हम तो दे तारे कह तारे माइल मांगते 500 रुपया कबो मांगी ना तो ना देवे लागेला नो। जो जो अलमारी अब एका भी रही तबे न दी। मेन मांग ठीक बा कोनो काम इहो और है हम को दे हम जा ना जा रखी आवत तारे पैसे तो बटोरे के बा कमी ना तो जो तब चल हुआ दे तनी पैसा बा कब ले लेके खदिया आइबे अब छीट उठ के आई। सुनिए हां जे पछुआ ता अरे आओ का हाँ देखो एगो बात रला लागो नहीं कहते अरे आओ वो टोला पे के मरल बा उनके आइ लसन अंगे भी देबे खातिर खाए के हम चिन्हनी ना और सुखरिया ना
अच्छा उनके घर के हाँ। तो हमियो भी जाइल बुए चल जैसन खाए कारण तोर बाबू जहन के ना जहन अच्छा, हम चल जाए। ठीक है ना हाँ। चल चल देता नहीं बाप हो चूल्हा धरत हटे हमारा से लागत कि कपार में दर्द हो गइल फूकत फूकत आई एगो तो नतिया सरकार किरासन तेल बंद कर देलस कमरा जमाना के पहले रहल त आदमी गिरा के तनी बारियो देत रहल अब प्लास्टिक ले झोंकत कागज ले बार ऐसे छोड़ देनी हम जा हमारा बस के बात नहीं खे जौन होई तवन झेल ले एकदम से पगला के रख लेबै जा हमरा के जतने नहीं खी बोलत नु ओतने अत करके रख लेबै जा ठीक कहाला कि सीधा के मुंह कुकुर चटेला उहे हाल भइल बेटे ई घर में आवस जा कौन जानी हमार से बतियावत जा हम ना बनाई ज्यादा करियन त अलगा करियन औरी का करियन अलगा करियन त हम अपन नैहर से गैस सिलेंडर मंगा लेब हमरा कोनो टेंशन नहीं है कोनो चिंता नहीं है एहन लोग के ढेर हम नौटंकी सहनी है ढेर देखनी नइखे बोलत आदमी तो बुझाते कि एकदम से जौने मन तौने करके रख लेवे जाए देशा देशी घूमे खातिर ड्रेस पर ड्रेस बदले खातिर पैसा बाटे या गैस भराए खातिर पैसा नहीं खे रोज पकौड़ी खाए खातिर पैसा बाटे ऐसे तो जात छोड़ छाड़ का हो खाना वाला ना बनेबू मोबाइल में नहीं खेलो को तखिए से मोबाइल पर तो कौन तार बाप भाई के दिहल हमें ना किनल हो त पटक के फोड़ दो तब फोड़ दो काहे के ये हाँ। बताओ काहे ना खाना बनौलू हो अभी हां और पढ़े ना जाई माने हाथों बड़ा जोड़ के का बना दी हाथवा गोड़वा हां मान लो मैं इन्हन भीज गइल बा नहीं खेलो कत अरे इनन भेज गुलो तो के तनी सुखवा उखवा के जवन बा ओकरे से बनावो गैस त मान लो ओराइए गुल बा हां ये ज्ञान देवे का हमरा के ज्ञान हां ज्ञान देवे ले ह अब लगलो हमरा के समझावे का समझावे हमरा से बढ़ के रहबू कि हम तारा ले बढ़ के चढ़ के रहब हैं आई दादा सिखा के भेज देली जे का माई बेटी पढ़ा के सिखावे के बात नहीं खे अरे का सिखावे पढ़ावे के का बात बा भाई मान के चलो खाना बनी तो वो खइहन जा हमू खाइब तू खइबू हैं ई तो सब जाना था हमरो पास अपना बुद्धि बा कि खाना बनी तो सब कोई खाए लेकिन इहो तो बुद्धि होखे के चाहिए नु कि जवान बहिन घुमतिया संगे संगे तनी करवा दी त हर्जा हो जाई ना ई तो बात तार कहना में सही बा मान लो अभी छोट भी ओकर बुद्धि कितना बा अच्छा छोट बड़ी ना तू समझदार वैसे ही अपने माई बाबू के सब छोटे रहेला केहू बड़ होके ना पैदा होखेला अरे तो छोट रहेला त अपना माई बाबू कह रहलू तब छोट बाड़ू हे जाइल बाड़ू तो एगो तू घर के सदस्य हो गल बाड़ू तारा जिम्मेवारी समझे के बा जानलू मान लो काहे के दिमाग खर्च करे के बा जब टाइम से खाए के बनू त गैस भरवा देवे के काम बा अरे गैस भराई मान के चला कि रुपया पैसा रोपनी सोहनी में कुल खर्चा हो गइल बा तो एक आध महीना एडजस्ट ना करला आदमी एक ही भाषा काहे सब जना बोलत रह जाओ माइयो हुए भाषा बहिनियो हुए भाषा तू हुए भाषा तू हमार मरद हड़ा कि दुश्मन हड़ा पहले ई बतावा हमरा के अरे माई बहनी तो तारा के छोड़ियो दिहस भाषा पकड़ू तो हम तारा के छोड़ो ओया से ले आइल बनी ही खती ओहो हम तो हमके लागल कि कहत माई बहन तो छोड़ दिया सन हम तो तरह के मारे लागो ना वो सही मिला के मेकअप करके परिवार में चलल जाला ठीक न मान के चला तनी मनी कष्टे होके आ तोहरे खाना दाना बनावला से सब परिवार सुखी रही खा पी ली समय से त का दिक्कत बा तो हम भाषा हमार नहीं के बुझात हमरा गांव पहुंचा देता गाँव में अब गाँव 2-4 दिन 5 दिन राखी बा राखी में जइहो तो का हो जी 2-4 दिन पहले नहीं जा समझावा ठीक नु आके 10 बज गई तू अब तो कैसे फुसिलावत है तो तू लगली माथा डिस्टर्ब करे फुसलावा दिया बाती ले लो इनकरा के फुसलावा एक खाती लइका नहीं खी एक खाती तोहरो एक खाती लइका बड़ी कि ना बोले खाती तोहरो के केहू फुसिलाई ऐसे तो दुबराइए गनी और ही दुबरा जाई इना बना के दिहन तो खाली लिपलोत के बैठे के बा ना खाना बनेहन तू कम बोल हम समझावत तनी तो तू काहे बोलत रही हां हम ढेर बोल लगम त माइयो मारी तू हु मरब अब हम लागत अगर तारा लागत कि हम खराब बोलत हन त ठीक बा जितना तू जवान- बोले ही बड़ा लागला के बात नहीं खे मान लो कि हम समझावत तनी न ना तो हम जाई तू समझा देबी ना हमरा नहीं के समझाएगा अपन लड़ाई सब रह लेकिन सुबह कहे तो 6 बजे 7 बजे खाना बना जितना दे जवान- बोल जाई कबे काबे बात जब सलटे मने लागेला हम काम करही हम ही हम छोटा ही इन करले माइयो बोलियन तो सही तू हो बोलबो तो सही हो बोलियन तो सह तोहरे के काम करी जे सहेला ओकर लहेला हां तो ठीक बा कह दे चप्पल लिया के हेगो हेने एगो हेने चट चट मारस जा तोहरेला उ लहरेला इहो जान लो कर में फूट गेल हमार हम तारा ले लेकिन सुखिए नहीं तारा से थे। कर में फूट गेल जा तनी कैसे बना हंसत अड़वे जाता हूँ हो चला देही ना चलाई तो हो केहू करे वाला बा जौन बा तौन हमरे करे के बुए इहे तो घर में डरामा बा हैं एगो पतोई भी ओकरा खुद सोचे के चाहिए तो जा दे एगो बा नहीं तो हमारे खातिर नु करती है बूढ़ा को काहे बुढ़िया को ठीक कुल ओकरा सोचाई के नहीं खे खाली वो अपना बारे में अपन मरद के बारे में सोचती है आज हमारे वैसन लइकवा रहित तो हमार लइकवा कह दी तो हाँ हमार मौगी ना करी ना उ तो वैसन बात तो मिला के चले वाला बहू तो यही से ओकरा झीक बरत मर्दा हमार कहले नहीं के कर मर्दा हमार कहले नहीं के कर करो जवन करे मम्मी के जी
का हो चली खाना खा ली। बन गइल हाँ बन गई। ये बेरा आनु खाना के बोलला पे तो कहबू तो बुढ़िए बोलत या कुरुर कुरुर करत या हमार लड़किया के दाज करेलू आई बतिया अपना मन कबो सोचेलू तो हम गलती करतनी कि सही करतनी आय जौन अभी कमा कइलू 1 घंटा 2 घंटा पहले कइले रहतू तो लड़कियो हमार खा के पढ़े गई रही आ हमहू निमन ले खैती उ खेते जाए के खाद लिया खाती कबे लोग यही कुल के चलते नु खेतो बधारी के लेट हो जाता। तो बताई हम कौन सी गलती कहते हम इहे नु कहते कि गैसवा भरवा देती जे तो सेकराहे बन जे तो सब कोई टाइम से खा ली। अब रोज देखते बनी इतना गर्मी पड़ता बुनी पानी में मैं भीज गइल बाटे लकड़ी गोइठा। अच्छा रुपया रही तो कोई के शौक बाकी ना भराई आय वही दिन तारा के कहानी ता हो लकड़ी उकड़ी बुए गोइठा जब कुल हटा के घर में ध देना तो बुनी बदली तो सुतला के चक्कर में तू भे भा दे हलू घर के कन्या बैसन तो कन्या के कौन काम बच्चे घर में तू खाना बनाइले के अलावा कौन तारा काम में अभी गहूम धो के हम देतनी आटा पिसा के हम ले आवतनी चाउर फटक के बिन के हम देतनी चले हतनी बनाइला खइला ले तारा इति हो जाता। ठीक में जाए दी कल से हमसे कराहे बना दे। ये तो बात ये बोली ना कोई ना तो कल से कर कोई से कराहे तू करेलू खाने खातिर रोज तो कला हमरा ई ना बुझाला त नींद कवनो केला करे हम पढ़े ना जी ठीक हो अब लेट हो गइल बा तो मत जो पड़े ना जेबे तो जो अभी खाना बनैली है कब खाइम तो कब जाई तो जा देबे ना मत जो खाना खा बन गल तो जो खाओ रोज एगो ड्रामे लाग रहता कल से बन जे टाइम से खाना टेंशन नहीं खेलेवे के। का हाला कइले बारू सरे खाना खातिर रोज रोज करकराहट होता नु कल आय? से सुनाई अभी खाना बना करकराहट होत हुए करकराहट तो मौली न करावतिया। अरे हम समझावनी है करा के न त मैं कर कइले बारू स अब बताई तो बना देनी तब बोल इहा के अलग बोलतनी इहा के अलग कब बचता है भौजी तू ही बताबो। अरे सुनू मान के चलो केहू के इतना टेंशन प्रेशर देबू सन तो सही न कोनो मेहरारू गलत कदम उठा लिए सन ओमा शिकायत बदनामी के कर होई हमार होई तोर होई नती उ मेहरी के पक्ष लड़त रह आई गलत गलत कोई तो गलत कदम उठाए के सलाह देत रह आई हम कहे के धर्म कन्या के जरिए दे देबी ना देखम तो बियाह शादी भइल होगी। अरे तो हम अभी डांट डपट के समझावनी है पूछाई गोई रलियो ठीक है के मारा जाता पिटा जाता का समझाते बनी हमू अच्छा रे बोले काम करू चूल्हा पे खाना ना बनी गैस चाहिए इनका खातिर ये तो और हाथ चमकाई बोलत तुम्हारे दिया हर बोलल जरूरी बा जो भाग देख माई हमें का समझावनी हो कोनी है कि मेल मिलाप के को के घर परिवार चलेला मान होइल है तब सुने तनी फिर है हल्ला कइले बड़ू सन हाला नहीं जा कइले ये कहाइला जोन अभी बनावत तारी 2 घंटा पहले बनइहन तो सब कोई समय से अपन काम धंधा कर आ काम धंधा पकड़ी ना तो ओकरो पढ़े जाए के लब लेट उल कहत या ना जे तो ओकरे बेरा के पढ़ाई छूटल कि ना छूटल तू हो तनी खिसिया के कहते न मानी कि कल से हमसे कराहे बना देते कोई काम खत्म कर सब बात बढ़ाई सर औरी बिगड़ी जा हम आवत नहीं गोबर डाल के चली खा ली कि अब खिसिया गनी जा लेट से अरे बनल कोहत दड़ी ना आवतनी गोबर डाल के आवत नहीं जा ठीक भाई निकाल के रखत नहीं हम ढेर बबुआ कपार पे चढ़ावत हो ना तो जाई देना कपार पे चक के मुती नु तो चुरुआ लगा के पियत रही सुन बुझा हमारा गइल बात सुन हमारा तोरो को मिला के चले के ओकरो के मिला के चले सुन हां बोल तो मुहा पे चिकनाओ तो हमारा बोला ना तू बड़ जेठ बाड़ी तो तू तनी समझदार न बाड़ी तोरा तना होनी के खोपड़ा निके न जो सही जो हमरा के संग तो बोल हट हमरा के सर दे